मरई छावे के बा कुछ कतर काट के लिए आइल बनी सरिया दी तनी तो मैंने छावाई मन नहीं खिला बुझा तो गाना वाना गावे के पड़ी का कौन गाही। हाँ तोरा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा दिले बा तोरा अखिया के कजरा ये जान झगड़ा करा दिले बा और काट के लिए आवे के पड़ी तबे न छवाई बरसात के दिन आइए गुलबा और वही व्यवस्था ना कहाँ बाड़न कुछ बुझाते ही नहीं के दशहरा आ गइल बा सब के देखो तनी मेला घूमत अटे एगो हो घुरहुआ बाबन मेहरारू के ले जाके मेला घुमावता इनकर तो खाली एकर ले छुट्टिए नहीं के मिलत सब के मेला घुमाता हम ना मेला घूमी ना कहां कर लगले आके रे कहां जेबी करतनी हम दशहरा के मेला घूमी ई मड़ई छावे के तैयारी करतनी बरसात आवे वाला बा हमू नहीं खिंचन पहले बार के मेला घुमावे लिए चली कहां मेला घूमे जेबी कहाँ देखी लागल बटे सब केहू जाता पुलिस चौकी जाता नई बाजार एने ओने सब जाता घूमे हमरो के लिया चली घुरहुआ के देखी अपन मेहरारू के किनले बा 3500 के साड़ी आ किन के ओकरा के दशहरा घुमावे लिया गइल बा रउआ कैसन बनी। अरे दूसरा के तुलना ना कोई जाला जतना चादर रहल ओतने गोड़ पसारल जाला। हां ओतने गोड़ पसारल जाला एगो इहे तो बा एकरा जिम्मा और कुछ बा बोली कुछ बोले खातिर। अरे दादा कैसन मेहरानू माथे मढ़ा गइल। अरे मेला में ना जाइल जाला कतना चोर चुहेड़ घुमत वसन छीने छुरे वाला मैं एगो छीन लियसन हेगुल मैं पहनले बारू झाम झूम मैं छीन लियसन त हम का करब छीन लियसन बाकी लोग के नहीं के छीना तो हमरे छीनाता। आई भी ना मानी जिद करत एकरा के लिए जाए के पड़ी चल हम पहले साड़ी किने ले चली। हां का चल चल किनवाई साड़ी तोरा के चल गौर ना बाची बुझागु एगो देखी हई हुनकर मेहरारू हऊ मुकेशवा के मेहरारू पहनले भी साड़ी देखी 4000 कैसने साड़ी हमरा के चाहिए। अरे बार बार कहत इन दूसरा के तुलना ना कइल जाला उतना पैसा बा खाए के खर्ची नहीं करत घर में तारा के 5000 के साड़ी किनवा दे चल 2-300 के देखत तनी अशरफिया पे बा ले ले हम ना जाइम हम 2-300 के साड़ी ना ले का भगवान कैसन मेहरानू माथे मढ़ देहल कैसन का मोड़ देहल मजबूर हम तो बियाह क के पछतात नहीं ऐसन करियठ भातार से हमरा कोरा में फूट गइल बाटे जयन 200-300 के साड़ी किने पैसा तो नहीं खे रहत पैसा नहीं खे चल यही साड़ी पर चल मेला घुमा दी हम ना जाए में साड़ी पर मठिया मोड़ से गोलंबर तक पैदल घुमा देब आ 4-6 मिनट छोला खिया देब चल अब काल बेसी ना होई हमारा ले काहे ना मजबूरी बुझल जाला मेहरानू के मतलब के लाई हमर लिपस्टिक और आगुल बा मेहरानू के मतलब ह जिम्मेवारी समझल जाला माने मर्द के देखते हुए जिंदगी भर तो जिम्मेवारी समझो तो नहीं जिम्मेवारी समझे के बात मेला दशहरा इल साल भर पे आवेला तो अब ना किनम तो कब किनम का ये भगवान देखत ना बनी का होता जाके कचर कचर करबो त हम तो से लागल मार देते खाई देब सो हो जबो अभी ढेर डरा मत देख ले का मेला घुमा चल एही पे का डरा मत अब साड़ी लवड़ी ना किनाई कुछ यही पर चल यही साड़ी पर चल हम ना जाई मेला घूमे के बाद दुआरी पे आओ हम बानी में देखा हम ना जाई हो देखी ना हो बहरिया जे ना उनकरे संग हो सके तो हम चल जाई उनकरे साड़ी मांग के ओहो जातड़ी आ उनकर मर्दो जातड़न एगो उनकर देवर बाड़न वही तरह ढील ओहो जातड़न हम उनकर देवर संग चल जाई घूमे देखत ना रही रउआ तो मड़ई में से कुल कहू के आईनी अब एगो घर बा के बैठ जा चुपचाप औरी का बा काहे खिसी आई बड़ो हो मान जा चलो मेला घुमा दी बाद में अभी हाथ सकेत बा बाद में किनवा देब छठ आवे वाला छठ में बढ़िया 5-6 हजार के साड़ी किन देब अभी अभी साड़ी एगो किनाते नहीं किनो 1000-2000 के तो 5-6 हजार के साड़ी किनम छठ में किन देब बहुत नहीं हाथ सकेत ना चाहिए चलो मेला घुमा दी चल हम ना जाई ना खिसी आई जाला किसी आइल ना जाला चलो मेला घुमा काहे खातिर चलो चलो खाली ऐसे ही चलो पुराने कपड़े पे चलो सब के नया नया पहन के जाता हम कोई कोई की कार एगर मर्दा कमाल उमाल ना का तो कबे लोहे पते न कहते हैं दूसरा के तुलना ना कइल जाला वो काहे ना कइल जाला? वो कनियो बढ़िया किन देब कनियो बढ़िया कैसे बढ़िया किन देम कहला से बढ़िया
कि किने के चाहिए हई हमर नैहरे के साड़ी हो मोई चीज तो हमर नैहरे के हो राखी बोले रहनी तो भाई होई साड़ी देले रहे माई हमारे चूड़ी देले रहे और का बा एगो लिपस्टिक तो नइखे के लिपस्टिक लगा के जाई हो बगलिया में से लिपस्टिक मांग के लगोइनी है बरा चलो मैं किना चलो मेला घुमाई पहले तारा चलो तो काहे खाती ना पहले किन के लाई करत चलो घुमल जे मेला आज तरीक ले तोहार का सुख जननी बताओ माई के तो दिहल साड़ी रहे कि पहिनो तनी चूड़ी देलस नैहरे से तो पहिनो तनी ना रहे ना हमर नैहर के लोग ना दिहित ना करित तो फटलगो ना पहिने के मिलित हमरा आज ले बियाह ग गलाइल बड़ो तोहार सुख जननी हम चलो हम सुख जन चलो मेला घुमा चलो चलो तो ढेर ना खिसिया जाला चलो मेला घुमा दी चलो हां चलो